बिया भाई रे गोदाना यादो जी के कहेले कि आके तनी खोदना जो बना बसे करा दुनु फाइट बा अरे फाइट बा। ए भाई तनी बचिए के रहियो होखे वाला हजराइट बा। ए भाई तनी बचिए के रहियो होखे वाला हजराइट बा। राइटर सुएब मौलिक माला पिया टॉन्चरे कोहेले ने जारुल आजी तुर दीही मंचरे अजय करे संग गुड नाइट बा अरे नाइट बा। ए भाई तनी बचिए के रहियो होखे वाला हजराइट बा। ए भाई तनी बचिए के रहियो होखे वाला हजराइट बा। चढ़ल जवानी एकर बिया गधराई कजाने काका के बिया मोटाई एकर कौशल जवन बड़ी टाइट बा अरे टाइट बा। ए भाई तनी बचिए के रहियो होखे वाला हजराइट बा। ए भाई तनी बचिए के रहियो होखे वाला हजराइट बा। अमन रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।